नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज के मोर ब्लॉग वीडियो में स्वागत हे आप मन के। अउ मैं आ गे हँव मइके से संगवारी हो। अउ आज आए हन गार्डन मॉर्निंग वॉक में। अब सुबह हो गे हे, 4 बजे के आए रहे हन। त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा संगवारी हो। अउ मोर बड़े भैया घर गए रहे हँव, तेकर ब्लॉग वीडियो एमा अटैच कर दूहूँ, ओला देख लेहा। अउ आए हन ते दिन के ब्लॉग वीडियो नहीं बनाए रहे हँव संगवारी हो, तब कंटिन्यू ब्लॉग वीडियो देखे ल मिलही अब घर के, त बने रहिहा आगे वीडियो में। हमन आए हन आज गार्डन घूमे ला, मॉर्निंग वॉक में। अभी बजत हे सुबह के 5-6, 4 बजे, 4:30 बजे के आए हन। लइका मन झूला झूलत हे, हमन एक्सरसाइज करे हन त। अम्मा डरा गिस हे, झूला झूला दी कहिके कूद दिस हे। तो दादू आत हे, बढ़िया लगथे लेकिन गार्डन में ना। मोला अच्छा लगथे यहाँ। संगवारी हो, हमन आए हन गार्डन, अउ ओकर नजारा देखा। लेकिन अभी समझ नहीं आत हे कोन कोन झूला हे तेन ह। झूल डरे रे दादू। संगवारी हो, एकर तपाई ल देखा। गए रे, गए रे, गिर गे। हो जाथन हमन अब घर। बहुत एक्सरसाइज कर चुके हन, झूला भी झूले हन, मजा आइस हे। नहीं हे, अइला तो कहाँ से हे? अउ कहाँ पार्क हे? अउ कहाँ हे? नहीं हे। अई वाला ला तो जानत हन भाई, अउ आने के पार्क नहीं जानत हन। संगवारी हो, आज हमर घर बनाही फरा। ये देख, बन के रेडी हो गे हेवय। मस्त मस्त लगथे संगवारी हो फरा, छत्तीसगढ़ के फेमस डिश में से एक हे। चला त आज के ब्लॉग वीडियो में बने रहिहा संगवारी हो। आज एला खाबो नाश्ता में। संगवारी हो, मेर बन गे फरा अउ मिर्ची चटनी पीसे हे, मस्त लगत संगवारी हो, नाइस एकदम। अउ लइका मन मजाक उड़ात हे, हमन ला नहीं मिठात हे कहिके, आगे बने रहा वीडियो में। अच्छा लगत फरा? नहीं लगत। मैं आए हँव अपन बड़े भैया घर। ए हरे मोर भतीजी बड़े। कुछ नहीं होवय। का सब्जी बनात तोर मामी, बता तो बड़े दादी। चिकन। त चिकन खा के जाबे? चिकन खा के नहीं, पूरा, अरे, पूरा सब्जी खा के जाना। पूरा सब्जी खा के जाबे। मोर बड़े मामी बनात हे संगवारी हो, कहि दे बड़े दादू। अच्छा, त मैं आए हँव बड़े भैया मन घर, अउ एकर घर हे संगवारी हो। अब भाभी बनात हे खाना पीना, अब मैं ब्लॉग वीडियो बनात हँव संगवारी हो। आज के ब्लॉग वीडियो शाम के स्टार्ट करत हँव, रात के 8 बज गे संगवारी हो। एकर घर के नजारा देखात हँव तुमन ला, अच्छा बने हे घर ह। बैक कैमरा अच्छा नहीं है। पूछी, अच्छा नहीं लगत हे मामा घर आए त? बता ना, बता ना, नहीं बताच। रोबोट का है? दे दे बड़े दादू तो रोबोट कार, मोर भतीजा हे संगवारी हो। ए हरे ओकर घर। काका रे, तोरे गुड्डू। अरे। दिखा। पहली बार देखत हन दादा, हमन स्मार्ट वॉच। अरे, अरे, हटा दिया। ओमा का हे, वह देखत हस बाबू? ए मम्मी, अभी 19 बना दे। गेम डाउनलोड हमार में नहीं होय बाबू। कैसे नहीं होय? इसने चार्जिंग चढ़थे दादू। हाँ। हाँ रे, सही में चढ़त हे वह। ये पार ए, रुक, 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 रुक। ये चुंबक हे ना, ये दे हो। अरे मम्मी, अभी कितना बजे से? 3, 5, 6, 5 तक गिना। हाँ, सिर्फ 5। 1। जल्दी लुकावा, जल्दी। 1, 2, 3, 4, 5। तो दू झन मन एती लुका हे, एक झन एती लुका हे। संगवारी हो, मोर भांची मन खेलत हेवय लुका छिपी। ए दे पुची एती लुका हे। लाग दी। भैया कैसे हे? दे, बाल छोड़ दे रे अपन। संगवारी हो, त आज के ब्लॉग वीडियो ल एमेर एंड करत हंव। त आज के ब्लॉग वीडियो म अच्छा लगिस होही, कमेंट, लाइक, शेयर करना संगवारी हो। नए भाई बहिनी मन सब्सक्राइब करे मत भुलाहा। मैं बनात हंव कटहल सब्जी। त आज के ब्लॉग वीडियो ल एमेर एंड करत हंव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।